Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. दिवचल तालुक्यातल्या ह्या बिचोली शहराचे सुशोभीकरण जावचे असे खूप वर्षापासून प्रयत्न आशिल्लो. त्याची कामाची आत्ताची सुरुवात झाली असा. फायर सर्व्हिसेसचे ऑफिस आणि प्रायमरी शाळा हे या टेन्युअरात म्हणजे डिसेंबर 2021 पर्यंत हे दोन्ही प्रकल्प पुरे करपाचे असा. बस स्टँडाचो विषय सभापती माझ्याकडे कॉन्फिडन्सली उलयत असा, पण निश्चितरित्या एक सोल्युशन काढून बस स्टँड सुद्धा हो जो आहा हो ह्या टेन्युअरानच बस स्टँड हो A40 फाउंडेशन स्टोन जावतना A40 काम सुरू जातले. एक बरी सुसज्ज अशी बिल्डिंग, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग ही बिचोली शहरात मध्यवर्ती ठिकाणी ज्या जाग्यार आसा त्याच जाग्यार बऱ्यापैकी एक बरो कॉम्प्लेक्स हो येतलो. थोड्याच दिसांनी ग्रामपंचायतीन सुरू केल्लो स्वयंपूर्ण गोवा हो प्रकल्प स्वयंपूर्ण म्युनिसिपालिटीचूय करपा खातीर स्वयंपूर्ण गोंयांत स्वयंपूर्ण म्युनिसिपालिटीच्या बाबतीतूय बी ह्या प्रकल्पाक खूप मोठे स्थान आसा. जवळजवळ 1 कोटी खर्च करून नगरपालिकेच्या सहकार्यान एक काम पूर्ण झालें आणि आयज हेचें उद्घाटन जाल्लेलें आसा. टुरिझम कॉर्पोरेशन मार्फत ही जी मदीं जो डिवायडर जो आसा तेजेर नवे लायटीचे खांबे येतले, ज्या हितून ह्या सगळ्या कारणान आनीक बरें पडटलें.